होथे पछताए, काम बिगाड़े आपनो जग में होत हंसाए। वाह। संसार में माता कुमाता देखे रहे हों, बाप ल खुद बाप देखे रहे हों, लेकिन माता ल कुमाता होत नहीं देखे रहे हों। अब आज मोर हीरा बराबर लइका कहाँ जात हे भगवान? पूजा, बेटा, पूजा वो। वाह रे समय। फुटहा करम के फुटहा दोना, पेज गवाए चारों कोना। बेटा, हाँ, काका। ये मोला समझ में नहीं आत हे। तोला तो घर से के झन निकालिस, पर ये तोर संग में हे, एला लेगत हस। अब एला देखो, जन्म के अंधा सूरदास, अरे जेकर आँखी नहीं दिखे, एला ते कहाँ लेगत हस बेटा? काका, जब माँ ह मोला मार के निकालिस ना काका। हाँ बेटा। तब एकर हाथ राख निकाल दिस काका। जन्म के अंधा सूरदास के हाथ। हाँ काका। वाह रे अभागनी, हीरा बराबर लइका, जन्म के अंधा सूरदास। पूजा, अभी अच्छा मौका हे बेटा। ते रेंगबे त ओला रेंगाबे, ते खाबे त ओला खवाबे। अभी कुछू नहीं बिगड़े हे बेटा। अरे अंधा सूरदास ला छोड़ दे बेटी। नहीं काका। काका। अब मैं एला जीवन भर नहीं छोड़ सकों काका। तू नहीं हिंद की नारी। हाँ बेटा। तू नहीं। अरे माँ बाप आशीर्वाद दे, क्या सराप दे, या बेटी बेटा बर आशीर्वाद होथे। पति मान डरेस बेटा, तो पति मानना कैसे? लहुट जाना। हाँ काका। तू नहीं हिंद की नारी। देह बिन जी, नदी बिन वारी, जैसे नाथ पुरुष बिन नारी। नारी बर पति भगवान होथे, पति देवता होथे, कथे बेटी। मत रो। एक बार हरदेवलाल बाबा जी के मंदिर में लेग के देख। मत रो। अरे रोवत जाथे, हाँसत आथे बेटा। तोर में तो भाव भक्ति सब कुछ हे बेटी। हाँ काका। चलो दाई, दू चार दिन मोरो घर। नहीं काका। काबर बेटा? ए गांव में हमन रुकबो ना काका, त मोर माँ हमन ला मार डारही काका। जा से बेटी। हेलो। हमन जावत हन काका। काका बाप के सुरता मत भूल। काका, लेकिन एक ठिन बात रहिस काका। का बात बेटा? हेलो। ये सब बात ला मोर बाबूजी ला मत बताबे काका। हाँ बेटा। ले काका। ज्यादा धुरिहा मत जाबे बेटी। हेलो, हेलो। मैं तोर आरो पता लगा लूँ रे मोर हीरा। जा से बेटा, जा। मोरी शर्मात काका। सदा राखे रहिबे गा। मैं तो आवंव तोर भतीजी, तैं काका मोर। तोला जिनगी भर बाप के। हेलो। दुलार देहूँ वो। हेलो, हेलो, हेलो। तैं तो आवस मोर भतीजी, मैं काका। काका। हाँ बेटा। ले काका, हमन जावत हन। जा रे मोर गरीबी, जा बेटी, जा। माटी ला छोड़े कहाँ जाबे, माटी ला छोड़े कहाँ जावत बस जाहूँ रे हीरा, माटी के करजा चुकाबे। ए मोर राजा, माटी के करजा चुकाबे। एही माटी मा बेटी खेले कूदे आवस वो, इही माटी मा मिल जाबे। ए मोर लाला, जल्दी लहुटी के तैं आबे। ओ हो हो, ला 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 ला। ए पूजा। हाँ स्वामी। कइसे रेंगत रेंगत मोला पियास लग गे वो। एक गिलास पानी तो पिया दे पूजा। स्वामी, आप मन ह पानी पीबो कथो जी? हाँ। स्वामी, ना तो एक नदिया हे, ना तो एक तरिया हे स्वामी। मैं बर पानी ला तो कहाँ ले लाओं जी? हे पूजा, मोला अइसे लगत हे वो, मैं तोला बीच मझधार में छोड़ के चलहूँ तइसे लगथे। नहीं स्वामी। अइसे लगथे, मैं तोर साथ नहीं दे सकूँ तइसे लगथे वो। नहीं स्वामी। अइसे लगथे पूजा, मैं तोर साथ नहीं दे सकूँ पूजा। स्वामी। जाने वाले, जाने वाले। स्वामी। उठो ना स्वामी। जाने वाले, जाने वाले, छोड़ के आप मन ना जा मुझे छोड़ के, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले। जाने वाले, जाने वाले, मुझको छोड़ के जाने वाले, ना जा मुझको छोड़ के। ओ जाने वाले, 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 ओ जाने वाले। स्वामी। ओ जाने वाले। आप मन मोला अइसे छोड़ के नहीं जा सको जी। वाले। उठो ना स्वामी। स्वामी। मोर गरीबिन के तैं सहारा गा। ये मोरे राजा, झन जा तैं छोड़ के मोला ना। ये मोरे हीरा, झन जा तैं छोड़ के मोला। ये हरदीलाल बाबा, ये तो मोर घर में छेली बैठेस बाबा। पहली तैं ह मोला मोर घर से निकलवा देस बाबा। अब मोर स्वामी ला मोर से छीनत हस बाबा। बाबा, अगर आज तैं मोर पूजा अर्चना से प्रसन्न होबस न त बाबा, मोर स्वामी आज जीवित होही बाबा। अगर अइसे नहीं होही ना बाबा, त पूजा ह तोर शरण में सर पटक पटक के अपन जान दे दिही बाबा। हाँ जा। हाँ जा। हाँ जा। हाँ जा। आजा, आजा, आजा। ओ हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा। आजा, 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 आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, मोर विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, मोर विनती ला सुन के आजा। झर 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 मोर आंसू बहत हे, हो गे हंव करलाई। तोरे दुआरी बेटी खड़े हे, लागा तोरे दुहाई। तोरे दुआरी म बेटी खड़े हे, लागा तोरे दुहाई। झर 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 मोर आंसू बहत हे, हो गे हंव करलाई। तोरे दुआरी बेटी खड़े हे, लागा तोरे दुहाई। तोरे दुआरी म बेटी खड़े हे, लागा तोरे दुहाई। हे आजा, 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 हे आजा, आजा, आजा। हे आजा, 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 हे आजा, आजा, आजा। हे आजा, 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 हे आजा, आजा, आजा। तैं आजा, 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 तैं आजा, आजा, आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, विनती ला सुन के आजा। ओ हरदे लाल मोर बाबा, विनती ला सुन के आजा। हो हरदे लाल मोरे बाबा, मोर विनती ला सुन के आजा हो। हे सूरदास, उठ जा बेटा, आज पूजा के भक्ति ले प्रसन्न होके बेटा, आज मैं तोला दर्शन दे हूँ बेटा। आज तोर तकलीफ ला पूरा दूर कर दूं सूरदास। उठ, अपन दोनों आँखी से ए दुनिया, ए संसार ला देख बेटा। उठ जा सूरदास, उठ जा बेटा, उठ जा। हे भगवान, आज ये दुनिया संसार ला मैं अपन नजर में देख सकत हूँ, मोर लिए बड़ खुशी की बात। फेर मोर असन अभागा बर बाबा हरदे लाल साक्षात दर्शन होगे। जय हो बाबा हरदे लाल, जय हो। आज ये दुनिया संसार ला देखत ना मोर अतना खुशी होथे, अतना खुशी होथे। फेर मोर संग में, मोर सुख दुख में साथ देवइया पूजा रहिसे, वो कहाँ हे? पूजा, पूजा, उठ पूजा, उठ, उठ पूजा। स्वामी। देख पूजा, आज तोर आराधना अउ बाबा जी के आशीर्वाद ले ये दुनिया संसार ला मैं देख सकत हों, दुनिया संसार ला देख सकत हों। चल पूजा, हमन बाबा जी के आरती करबो। हाँ जी। बोल दे हरदेलाल महाराज की जय। हरदेलाल बाबा, ज्योति जलाई दे। रात हे अंधियारी, ठोकर मैं खायों भारी। आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे, आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे। हरदेलाल बाबा ज्योति जलाई दे, हरदेलाल बाबा ज्योति जलाई दे। रात हे अंधियारी, ठोकर मैं खायों भारी, आजा मोर बाबा दर्शन दिखाई दे, आजा मोर बाबा बिगड़ी बनाई दे, आजा मोर बाबा दर्शन बनाई दे, आजा मोर बाबा बिगड़ी बनाई दे। आजा मोर बाबा दर्शन दिखाई। ए पूजा। हाँ जी। आज दुनिया ल देखत ना, मोर अतना खुशी होथे, अतना खुशी होथे वो। फेर मोरो फर्ज बनथे, दुनिया म जितना भी खुशी होही ना, तोर कदम म लाके डाल दूं पूजा। फेर एक बात हे पूजा। का बात हे जी? कल तोर माँ, तोर बाबूजी के सुरता आही ना, मोला छोड़ के नइ चल देबे ना? स्वामी, ये मन का बोलत हो जी? मैं आप मन ला छोड़ के कभी नहीं जांव जी। काबर? ये दुनिया मया के बजार हे वो, मया के बजार हे। माया मा संगी झन भुलाबे रेंगे बर हवय बड़ दुरिहा। माया मा संगी झन भुलाबे, रेंगे बर हवय बड़ दुरिहा। हाँ भैया, रेंगे बर हवय बड़ दुरिहा। हाँ भैया, रेंगे बर हवय बड़ दुरिहा। ये दे चल या, ये दे पूजा घर ले गिस ना, तब मोर जीव लहाय लागिस वो। मार अइसे लागत रहय, जानो मानो के मैं बोझल कोई पर अइसे लागत रहय। अब मोला काकर डर वो, जेकर मोला डर रहिसे, वो तो घर छोड़ के चले गे। अब तो ये घर में सिर्फ मोर राज हे। जइसे मोर मन लागही तइसे बनाहूँ, खाहूँ, अउ मार घोलान घोलान के सुतहूँ। जय राम बाबूजी। वाह, जय राम बाबू, जय राम या। कहाँ जात हस या? कहाँ जाबो दाई? ये दे सुग्घर हमर गाँव में बाबा जी के जयंती मनान दाई। तिही डहर ले आवत हों वो। जयंती डहर ले आवत हस? त कइसे एकदम जकड़ बकड़ गे रे जयंती मनाए बर भौजी? मार कइसे जकड़ बकड़, मैं बेना हावों या। मैं कथों गा। हाँ, हाँ। काली जयंती मनाए हन। हाँ। अउ हमर गांव बड़गांव के गा। त का हो गे? दीदी मन हा, बहिनी मन हा, बढ़िया। त बनेच के बात हे। नाचा करात हे गीना वाला। आई त महूं देखे ल गे रहेंव त। तब सब बढ़िया बात हे, देखे बर गे रेहेस भौजी। हाँ, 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 हाँ। दीदी मन हा, बहिनी मन हा, बढ़िया मेकअप करके बढ़िया नाचा देखे बर आए हे। अई, बनेच के बात हे, बनेच के बात हे वो। अउ तोर मेकअप कइसे मार खा गे भौजी? आई, कस बाबू, मैं तोला पूछथंव, मैं ह का के मारे मरत हंव मौसी गौकिन या, अउ एला देख परलोखिया ला हमर मेकअप के बारे में गोठियावत हो। तोला का हो गे हो? का हो गे कथस बाबू? हैं? तोर भैया गे हावे रायपुर या, हैं? यहाँ तो महीना बीते जात हे, ओकर अभी तक अता पता नहीं हे दई, हैं? मैं हर रात के रस्ता ल जोहत हंव, त तों मेकअप ला करके घूम करत हस। भैया नहीं आए रायपुर ले? कहाँ आए हो? छोड़ न भौजी, भैया नहीं आए, का होई? आई? तोर देवर मन तो हावन का हो? ये दाई, मैं कोई मेकअप करके कहीं बड़गांव बस्ती में निकलंव, सबसे पहले तो दशरथ साहू के नियत खराब होही वो। हाँ? मैं कोई इसने गाली की जा रहूं, त वो दशरथ मोला बने कही वो। हाँ? मार तब हम मेकअप करे कथा, सुने बाबू। बता ना। मोला जेकर बर मेकअप ला करना हे दई, उही ह घर मा नहीं हे, त का मेकअप करके मैं बैठे रहंव या? उही ला कथों बाबू। अउ काकर बर मैं चेहरा ला सजावं, काकर बर मैं चेहरा ला सजावं। काकर बर मैं चेहरा ला सजावं, काकर बर मैं चेहरा ला सजावं। काकर बर मैं चेहरा ला सजावं, काकर बर मैं चेहरा ला सजावं। काकर बर मैं चेहरा ला सजावं, काकर बर मैं चेहरा ला सजावं। ऐ सुने आ। हाँ भौजी। मोला जेकर बर मेकअप करना हे। हाँ। आय, उही ह घर मा नहीं हे। अइसे? त मेकअप करके बइठे थोड़ा रहा दई। सही बात हे भाई। जाने बाबू। हाँ भौजी। मोर धनी गे हे परदेस, मोर राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावं। राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावं। मोर धनी गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावं। मोर राजा गे हे परदेस, काकर बर मैं चेहरा ला सजावं। चल गा, महूँ हर दू चार दिन बर कहिके रायपुर गे रहेंव संगवारी हो। आज देखथों त एक महीना हो गे यार। एक तो नवा नवा बाई ल घर में ला के छोड़े रहेंव। चल घर तरफ का हाल चाल हे, चलना चाहिए रे भाई। ए भौजी। आई का आय? वही दे। आई का होगे, का होगे रे? भैया आवत हे। ये दाई, हमर घर धनी जोड़ी आत हे वो। हाँ। ये दाई, चल चल के देख रहा है, चल वो। आई, मोर धनी आवत हवे के। अब तो मैं ओकर बर मैं चेहरा ला सजावं। धनी आवत हवे के, ओकर बर मैं चेहरा ला सजावं। ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ, अरे ए पूजा के मम्मी। अरे ये पटेल के आवाज। अरे ए पटेली रे। अरे आवत हे, आवत हे। अरे, अरे, अरे। अरे दादा रे, तेरी मेरी धमतरी रे। हाय। ये दाई। बस स्टेशन के आत ले लस पर गेंव रे। ता कस वो, ओ बेग में काला भर के लाय रेहेस बड़ गरुहिया? काला गोठियाबे रे पटेली। हाँ, हाँ। साले तोर मया के मारे। मोर मया के मारे? 5 किलो गुलाब जामुन। 5 किलो गुलाब जामुन या? 5 किलो चमचम। 5 किलो चमचम, ये दाई, ये दाई। 5 किलो पेड़ा। 5 किलो पेड़ा वो। 5 दर्जन केरा रे पटेली। कसिया, हम 5-5 दर्जन केरा को खाई ना, हाँ। त हमरा नाक ना भुंवाई ठंडा दिन हो। अरे जोन केरा लाई बानी, हाँ, हाँ। वो तुम्हरे लिए ना लाई बानी। त किसके लावा तानी राजा जी? वो तो कोतवालिन के लिए लाई। कस वो, कब के तोर कोतवालिन संग सेटिंग हे? चुप रे! कुछ भी बोलत बानी, शरम ना आनी। हाँ, हम सब समझतानी तोर बात। का समझतानी? कोतवालिन के लिए 5-5 दर्जन भूसाल केरा, अउ मोर बर रसगुल्ला। इही तोर मया? कस रे पटेली। हाँ? मैं रायपुर गेंव त काय के? आई कोतवाल कर चल देबे केहेंव दाई। कोतवाल घर गेंव रे। हाँ, हाँ, हाँ। कथे भैया ते जात हस रायपुर। आई। हमर घर कोतवालिन के अब्बड़ शौक। का को शौक हे? मैं केहेंव का शौक रे? हाँ, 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 हाँ। का कथे जाने? भैया 5 दर्जन केरा खाई। त वो तो मनखे दू झन हे, 5-5 दर्जन केरा खा डारी। मैं केहेंव आदमी दुए झन अउ 5 दर्जन केरा ल काय करबे रे? बने केहे दाई। का कथे 2 दर्जन ल मैं खाहूं भैया। हाँ। 3 दर्जन ल कोतवालिन। हो सकथे भगवान चिन्ह दिही जांवर जियात। तोर कहीं लागथे? कइसे? हैं? केरा खाय म कोई भगवान चिन्ही वा? हैं? कोई केरा फल फूल खाय म कोई भगवान ह चिन्हतिस, त इहाँ सब महिला मन केरा ल ना 3-3 दर्जन, 4-4 दर्जन खातिस। अब ओला तुहीच मन जान हो। रंग रंग के गोठियाथे। अरे ला रे, ला रे, ला रे, ला, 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 ला। बइठ, बइठ जा डोकरा, बइठ जा यार। बड़ थके मांदे हस वो, बइठ जा रे मुधनी। ये, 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 ये। ओहो। त ते कइसे कर? ये, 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 ये। देख रे, देख रे, देख रे। ओहो। दबा देथों सियान। सियाना अवस्था आगे तेकर पैसा हरे का वो? कइसे 6 बजथे तहन अब्बड़ टेंटथे रोगहा। ले वो दबा देथों यार। बने ढंग से दबा न रे बल्लू। मैं तो बल्लू का दिखथंव। मार दबा बल्लू कर। रंग रंग के गोठियात तेला देख के हकाय, हकाय दई। अरे मया म कहीं परे अउ साले। अउ कसिया? हाँ। ते कइसे दिखथस या? कइसे जी? आई? ये दाई, ये दाई। आई? कब के बीमार हकस मनखे दिखत हस। तोला उहाँ खाए पिए मिले कि नहीं मिले? उहाँ खवई पिए में कोई ठिकाना नहीं परिस पटेली। कैसे? केते दिन 4 बज जाए रे। हाँ, हाँ। केते दिन 5 बज जाए। केते दिन नून के ठिकाना नहीं रहा। ये दाई। केते दिन मिर्चा के ठिकाना नहीं रहा। ओकर पाए सरे, हाँ? आधा ओकर मारे रे। हाँ, हाँ। अउ आधा वो शुभम के मारे। वो कैसे करे ते में लिया? कैसे 4 बजे रे रोगही? हाँ, हाँ। सुर रोगहा तोरे डहन लाम जाए रे। आई, ते मोर सुरता करस या। हाँ। ये दाई, सही मोर सुरता करस मोर राजा। करो रे पटेली। हाँ। मार मोर सुरता काटे घुरघुरहा। हाँ। ए, सांझे बिना फोन लगा दे। जा, जा। बार सुरता करैया हो। हंस रे घुरघुरही टेमनी। मैं तोल काय कह रहे हो रे? काला कह रहे? सबो सामान ला बराबर जोरबे। ता जोरे तरी ते चार्जिंग नहीं जोरे रे। ये ते सुरता भुला गे सही मियाँ गाँव के, मोरे से गलती हो गई। ओ शुभम टंडन नाती। आई, वो अंकित घलो होही। अरे अघवा के चल दिस रायपुर। वो घलो गे रिहिस होही। बबा जाबो। टंडन परिवार बहुत है अच्छे। बबा जाबो। हाँ। अब वहाँ जाके काय खाए? का खाए? बबा। हाँ, हाँ। काय रे? आई। बबा। हाँ, हाँ। काय बे? नवा नवा बाई ला काकर बर छोड़ दे। रंग रंग के गोठियावत हवस, हैं? उमन नहीं जाने का हो? ते मैं मारवा काकर बर छोड़ के आए कहात हवे? अकरहा गोठिया पर रहे। कसिया? हाँ। ते मोला पहले ये बताओ। काला वो? ते गे रहे ते काम होइस ते नहीं होइस या? ए डहरा। बताना के बताना वो। काम हो गए। भगवान कसम। ऐसा का मांग रखे? 5000। 5000 वो। ये दाई, 5-5 हजार वो। त कोन ला दिही? अगल बगल के सब पटेल गए रहे। हाँ, हाँ, हाँ। कोन जन रोगहा मन किसी गांव के पटेली करत हे। कैसे हो? कोई दिमाग तो लड़ाना चाहिए। अरे। सब अपन अपन नाम में। आई, त ते कैसे करे? मैं दिमाग लड़ाया पटा। कैसे हो? डायरेक्ट तो। मोर नाम में कर दिस या। बंद करे, बंद करे, बंद करे, हाँ। गौकिया। ये दे पटेली, एक पटेल, हाँ, हाँ। एक पटेली डहर ले 5000 मोर खाता में ही आ। हाँ, हाँ। ना? अब ये दे, हमर मंत्री साय साय हावय। हाव या, हाव या। महतारी वंदना देथे का खजा? का खजा? अब तो मोर खाता में हर महीना 6000 हे। ता मार हर महीना 6-6 हजार। हाँ। ता एक साल में कतिक पैसा हो जाही वो? हाँ? 12 छे की? हाँ। 40,000। 1 लाख। मार साय साय। कहीं कुछ लेतन का हो? काला लेबो कथस? हाँ, गद्दा लेबो, गद्दा वो। वो स्प्रिंग वाला कथस? स्प्रिंग वाला गद्दा या। हाँ, हाँ। नवा डिजाइन के वो। हई? हाँ, मार तो न झन सुन वो या। और एक नंबर के सिना। अभी ले सपना देखथस का? कस रे? हाँ? मैं घाव कूदा, सात घाव लूद गिस रे। ताया? उसने वाला लेबो के? हम उसन नहीं सोचे रहे। ताया? हम दूसरा सोचे हन। कैसे हो? सब मन ऊपर डहन ले नीचे डहन पहिनात लेगथे। हाँ, हाँ। मैं नीचे डहन ले ऊपर डहन पहिनात। ये दाई, ते मोला गहिना पहिराहूं कथस या। बन्ने सोचे हस, बन्ने सोचे हस गौखिन हो। ताया? मार ते गहिना लेके लाबे या। हाँ या। मार में अंग भर पहिरहूं। पहिनबे या। आय? मार बड़ गांव के गली गली में जाहूं। जाबे। आय? इहाँ देखइया मन आया। हाँ। आय? ओकर आँखी बड़ पट पट ले। अरे साले। इहाँ के दीदी बहिनी का आँखी फोरत हे। ओतरा बेर के आ हों माई लोगन के जात। पानी न कांजी। यहाँ लेबे, यहाँ लेबे, यहाँ लेबे। बैठ वो, तोरा खुशी भुला गे रहों। अब भी मैं तोर बर चाय बनात हूँ गौकी। हाँ, चल दई मोर डोकरा बर चाय बना देथों यहाँ। अये, अये, अये। काय रे? चाय बनाहूँ कहिके देखे हों या। हाँ यार। घर में पानी नहीं है यार। अरे। त? हाँ, हाँ। तब अभी मैं केदे कर पानी जाऊँ यार। हाँ यार। ऐसे करथन गो। कैसे? हमर सेप्टिक टंकी के पानी भरे हे वो। हाँ। हाँ? अउ कोटना में भरा हे दाई। हाँ रे। त सेप्टिक टंकी के पानी बना के कोटना के पानी में। कैसे करही भौजी? बड़ा सोचनी हे। हाथ थस रे बहिरी। एक काम कर, एक काम कर। कैसे? वो सेप्टिक वाला में नहीं जमे। अम्मट लागही का? कोटना वाला में बना, कोटना वाला बनाबो नहीं, हाँ वो। ये, दे तो गा, कनी कोटना। अये, अये, अये। फेर का हो गे रे? हाय, एक ठन भुला गे पूछे भरिया। काला या? शक्कर चाय पत्ती धर डारे हो। बढ़िया करे, बढ़िया करे। तब ओमे अदरक ला डालहूं त लहसुन ला वो। हाँ, त रे साले, एकर भाई एला आज ले चाय बनाए नी सिखो। त बने पूछत हों त काला डारथे तेला ओ? अरे अदरक ला नी डाले जाए। अई त काला डारथे? ना, लहसुन ला नी डाले रे। त ओ? लाल मिर्चा नी डाले रे। महाराज यही देख डारे पाट। ए पटेल। अई काय होगे, काय होगे रे? कइसे अब्बड़ सुन्ना सुन्ना लागथे यार घर? दाई मोर घर तो बड़ गत बोलत हे गौकिनिया। मोला कइसे सुन्ना लागिस रो घर? या, त तेहा रायपुर में गे रेहेस ना, त तोला वहाँ बने लागत रिहिस। हाँ, हाँ, हाँ। ये त घर में यहाँ त तोला सुन्ना लागत हो या। अरे उसन नी कहो रे। त कइसे करथस? अतका बेर होगे घर में आए। हाँ। अब पूजा बेटी के आरो कइसे नी मिलत हे कथों जी। कस ओ? हाँ, हाँ। मैं तोला पूछथंव या। कइसे हे? मोला नवा नवा ला के घर म छोड़ के ते चल देस रायपुर। चल दे रहेंव जी। हाँ? महीना भर रायपुर ले गुजार के आवत। हाँ, हाँ, हाँ। हाँ? राहत तो ते पटेलिन महीना भर ते कइसे रहेस या? हाँ? कइसे ढंग से घर ला चलाए होबे? चलाए होबे, चलाए होबे। अइसे तोला पूछे ला छोड़ दे हस। हाँ, हाँ, हाँ। मार आते साथ आते भार, हाँ, हाँ। मार पूजा पूजा करत हा। हाँ। तोर पूजा बेटी बर तोला अतका मया हावे वो। वाह। हाँ? जेला ते घर में बना के लात ते तोर मया नहीं है? हाँ? अरे। हाँ, तोर मया ला मैं जान डरे। वाह, ते मोर बर एक कन मया नहीं करे। ले। मैं अब तोर घर में एक पल नहीं रहा, मैं मोर भाटो घर। अरे, अरे, पगली हो गई। नहीं रहा। अरे, आनो यार। मोर भाटो घर। अरे, आनो रे। रात में नहीं रखत बाटो ते मोला का? आय, राखबे नहीं भाटो, बताओ ना का? ए साढ़ू, साढ़ू। हाँ, राखबे ना भाटो। ए साढ़ू, अरे भेज ना यार तोर सारी ल यार। काबर भेजी? हमार भाटो। ए दाई। लगथे एकर मन के पहिली के सेटिंग हे, तइसे लागथे। साढ़ू। सारी आधा घरवाली कथे वो। अरे भैया, नवा नवा शादी करके लाए हूँ यार। भगवान कसम, मैं रायपुर चल देंव, एक दिन नेंग नी करे हूँ साढ़ू। ले भाटो जा। अरे भेज दे भैया, भेज दे। तोर सारू बड़ भड़ कहा। आ ना। ता, ता आ, आओ, आओ। ए, जा तो भाटो, जा तो गा। विचित्र साढ़ू हे रोगहा, देखबे त बाल ह पाक गे। मार चुमा चाटत हे दादा। हमार भाटो दिल वाला है। चुप है। बकबिक बकबिक करत रहिथे। नहीं करी का? नान नान बात बर कारी से भाई। देख, हम जेन काम से गे रहेन, ओ काम हो गे। अरे ते 2 घंटा कथस रे पगली, हम 24 घंटा सुन्ना कुरिया म गोठियाबो। हाँ, जाना था। चुप ना। मैं अइसे कहत रहेंव। कइसे हे? घर में पूजा बेटी नहीं दिखत हे, सहेली मन घर बैठे के का का। सुन अच्छा पूजा एक बार। हाँ। ते मोर लइका के बारे में पूछथस। हाँ जी। मोर लइका ल मैं कइसे महीना भर राखंव तेला मैं जानंव। सही बात रे, हाँ? मोर मयारू। मोर पूजा बेटी हे त भी गरम गरम खाना ल खाइस हे। हाँ, हाँ। अपन सहेली किरण घर जात हवे के बैठे गे हो। अच्छा, एक ठन काम करते हो का? कइसे? तोर चाय ह त नहीं बने हे? नहीं बने हे। तोर चाय के बनत ले मैं पूजा बेटी ल बला के लात हूँ। ले जा, बुला के ला। हाँ।